करत कोनो जरूरी ना होला कि माई के वंदना से पहले धुन तरन गावल जाए, लेकिन माई के नाम का स्मरण हो गल बा भैया। धुन तरन गौले में कोनो दोष कोई से एक बात और हम बताइला, ये मार्केट में कोनो भी चीज निमन है, बढ़िया है, खूबसूरत है, साफ सुथरा है, ओकरा प्रति लोगन का चॉइस चाहत मन को उत्सुकता बढ़ेले। चाहे वो खाए पिए वाला आइटम हो तब, चाहे नया प्रकार के पहनावा ओढ़ावा हो तब, चाहे नया गीत संगीत धुन तराना हो तब, चाहे नया गायक हो तब, चाहे नई गायिका हो। गायिका ना जानला का गायिका मने आधाती है क्या हमने कभी कोशिश होला कि आप लोगों का चाहत चॉइस पे खरा उतरल जाए। मास्टर हमारे गीत बजावत हो कोनो दुलही कवने आई, कवने आई तो गौना के बाद एक थे बड़ा मिठास परंपरा होला। मिठास परंपरा हो कौन हो सुहाग रात। सुहाग रात बढ़िया से बीत गई, ओकरे बाद 2-4 रात और बीत गई, ओकरा बाद ओकर पति परदेश चल गल, विदेश चल गल। गलती ना कैलस, पेट के भरे खातिर कुछ करे के पड़ी, कुछ करबो ना तो भरी ना, भरी ना तो कोई ठहरी ना। पेट लुगा ना चली, पेटवे खातिर तू हूँ आइल बड़ा। पति परदेसी बा, यार दुल्हन का हाल बिरहिन का भइल बा भैया। सेज पर दिन दहाड़े सांप लौटता, कोई मारल ना कहो, काल्पनिक सांप रहल। रेलवे स्टेशन का पंजरे का घर बा। एक दिन बड़ा ढेर उदास गई, जब उदास गई तो दुआरी पर पहुंचल बिया। चौकट का जवन बगल का बाजू होला जो उन्होंने केवड़िया फंसावा रही से वो धम के ऐसे ही खड़ा बिया, ख्वाब सजावत दिया। कोनो बुढ़ऊ आ जा, कौनो बुढ़वन का ख्वाब रहे, ख्वाब सजावत दिया कि ऐसे ही खड़ा बनी और हमारे अखिया के सोझवा से हमारे राजा जी आ जाते, तब तो सोना पर सुहागा हो जा। लेकिन ओकरा आगे ओकर राजा जी न आके रेल क्रॉस करत दिया, राजधानी एक्सप्रेस। तो रेलिया के देख के निहोरा भी करत दिया और हन भी देती है। का कहे